सब तो बड्डी गल्ल ऐ, पैह्ले जमाने च साधना ऐ ही, साधन नेईं हे हैन, तां पहलवान बनदे हे। अजकल साधन हैन, पर साधना नेईं ऐ। साधन बड़े न, साधना नेईं ऐ। साधना नेईं ऐ, इस्सै पहलवानी खत्म ऐ। पैह्ला आखदे, एह् सच्ची गल्ल बी ऐ, ब्रह्मचारी बंदे जिन्नी शक्ति होंदी ऐ, एह् कृष्ण बी नप्पी जंदा ओह्दे थल्लै, डरदा ऐ। ब्रह्मचारी, शक्ति होंदी ब्रह्मचारी च। पैह्लवानी अज्ज निं बनी एह्, सब तों बड्डी पैह्लवानी ऐ। कृष्ण पैह्लवान, बड़े युधिष्ठिर पैह्लवानी करदे। पैह्लवानी नांऽ कुत्थूं बनेआ? लोकें गी पता गै निं। पैह्लवान की बनेआ? पैह्लवान। कुश्ती दा केह् मतलब ऐ ओह्दे च? हां, पैह्लवानी पता गै निं कक्ख बी। उ'नें लोकें गी इब्बी निं पता पैह्लवानी कुत्थूं बनी ऐ। की पैह्लें केह् करदे, कुश्ती, नांऽ ते कुश्ती बनेआ, हां, कुश्ती। पैह्लवानी बाद च बनेआ, कुश्ती नांऽ पेआ ना। कुश्ती केह् हा? कुश्तक, कुश्तक। कुश्तक केह् होंदा हा? पैह्लवान लड़दे रौह्ने, लोकें दिखदे रौह्ना, उ'नें चली जाना कुश्तक, इक बंदा मरदा हा, फिर ओह् लोक जंदे हे। एह् उसलै बनी कुश्ती। इक बंदा मारियै। इक बंदा मरदा हा, फिर आखना, फिर चेंज होई आस्ता आस्ता। ओह्दे कन्नै फिर नांऽ बनी गेआ पैह्लवान होई गे। पैह्लवान, जेह्ड़ा पैह्ल करै, ओह् जे तीर पाने, पैह्लवान बनी गे, तीर मारो तुस। फिर कुश्ती बनी ओह्, सिविल च आई गे। फिर चलो, जेह्ड़े रूल निकले, ओलंपिक जिसलै स्टार्ट होई 52 पैह्लें, ओह्दे बाद फिर भलवानी स्टार्ट होई। पता लग्गेआ लोकें गी रूल केह् होंदे न। फिर इ'यां चलो, टैम दी कुश्ती आई, ते इसी हाल्ली बी दिक्खो, हां जी। पिंडें च केह् ऐ? कक्ख निं। जी, जी। कोई दौड़ा उद्धर, कोई जांघिया पाड़ी जा दा, कोई लांगड़ पाड़ी जा दा। एह् भलवानी उ'ऐ ते आखेआ, साधन हैन, साधना निं हैन। साढ़े कोल साधन बी निं हैन इद्धर, पिंडें कुत्थै साधन? जेह्ड़े साढ़े